जय जोहार, जय सतनाम संगवारी हो। पिछले वीडियो में बताए रहे हों ना आप मन ला कि मैं ह तिल के लाडू बनाहूँ ऐसे कहिके, तो ओकर लिए देखा संगवारी हो, मैं आगी जला ले हूँ, चूल्हा में बनाहूँ। अब आगी जल के संगवारी हो, कराही ल मढ़ा लेत हूँ मैं ह। अब गरम के होत ले एती देखो, मैं गुड़ ला छोटे छोटे इसने तोड़ के रख ले हूँ, ये दे। अउ ये तिल ला भी अभी थोड़ा से गरम करके रख ले हूँ संगवारी हो। एल पहली धो के अच्छा से सुखा के रखे हूँ, ये दे। अब एल गरम होन दे, ओकर बाद गुड़ ला डालबो। कैसे जी? हव। तिल के लड्डू ल मोरे जबर बनाहूँ, तोला देव नहीं, ते पिछले वीडियो में कैसे कहे रहे, अकेल्ला खाए हस कहिके। त बिल ला कोन फाड़िस हे तिल के, तैसे मोल नहीं देवे। अच्छा जी, बिल ला दे हस, तेकर मतलब तिल के लड्डू तको तोरे। हव। ते दुकान ला ले खाहूँ कहेस ना, त ते ले खाबे। ले खावत रहो तुमन, हम दुकान के खा लेबो। हव। ये गरम होगे संगवारी हो, हल्का से पानी डाले थन, ओकर बाद गुड़ ला डालबो। चलते में गुड़ ला डाल के एकर काय बना लेथन जी? नहीं जानन जी। एकर चाशनी बना लेथन हम। अच्छा, ठीक। इसे चला चला के देखबे कैसे पूरा पिघल जाही, पूरा गरम होही तहां। ये देखो कैसे लसफस लसफस चुरात हे गुड़ हा। एक कनिक अउ लगही, ओकर बाद ये सब तिल ला डालबो एमे। चल संगवारी हो, ये डाले के लेक हो गए हवे मस्त। अब ये तिल सब ला डाल लेथन। अब एला अच्छा से मिलाना है। ये पति। चल बन गे संगवारी हो, अब उतार के लाडू बांधबो। ये देखो, ये देख। चल गरम गरम में बांधे लगथे ला, जल्दी फटाफट बांधबो। रुक बेटा, बने नहीं है संगवारी हो, खाने वाला तैयार है। देखो ये देख, कैसे रे, है? काय खाए बर बैठे हो जी तुमन? हैं? बता ना। कैसे आप? काय बनात हे? काय बनात हो? लाडू। काय के? तिल के। काय जी? तिल के। ए संगवारी हो, हमर तिल लड्डू बन गे फाइनली। देखो, ये बड़े बड़े मन ला ना संगवारी हो, अपन बनाए हे अपन मुंह के हिसाब से, और ये छोटे छोटे दिखत ना, ये मन ला मैं बनाए हूँ। अच्छा, पिछले वीडियो में कोन करिस हे दुकान के लाडू नान नान रहिथे कहिके, तब बने तोर एक मुंह होए त इसने बना दे हूँ लाडू ल भाई, तोरे लिए त बना होए ला। ये अब अतका खाबे। ये मुर्रा।